हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं जय बघेल और आप सबो झन के फिर से एक नई वीडियो में स्वागत है। त मैं आज फिर आप मन ला एक छत्तीसगढ़ी मूवी ऑडिशन अपडेट लाए हूँ आप मन बर। अगर आप मन अपन प्रतिभा ला आगे बढ़ाना चाहत हो, कुछ टैलेंट है आप मन मा, त जरूर ओला आगे बढ़ावा। त आज मैं एक मूवी के बारे में बताना चाहता हूँ, जो अभी रिक्वायरमेंट चलत है। मूवी का नाम तो अभी बताए नहीं गए है, लेकिन एकर डायरेक्टर है चंद्रकांत कुर्रे सर। वो बताए गए है कि एक नया मूवी बनात हन, जेमा अभी आर्टिस्ट की ज़रूरत है। त मैं आप मन ला ये नंबर दिखत है, ओमा आप मन अपन प्रोफाइल सेंड कर सकता, एक मोनोलॉग या कुछ एक्टिंग की वीडियो में सेंड कर सकता। अगर आप सेलेक्ट हो, वो प्रोफाइल आप मन के लुक में फिट बैठी, तो आप मन ला कॉल जरूर करी ओमन, अपन प्रोफाइल सेंड करा। कम से कम ओकर डाटा में तो आप मन सेव होहा, देखी तो लुक कैसे है। अगर हो सकी तो का पता लग के, अगर लग सकते। और जो जो मैं दो मूवी के अभी अपडेट दे हूँ, दोनों मूवी के अभी शूट चालू हो गया। अभी तै मोर सोना मूवी के जो अपडेट दे रहे हैं, तो ओकर शूट अभी चालू हो गए है। मैं जो जो प्रोफाइल सेंड कर रही सो मैं सेलेक्ट हो चुके हैं। तो आप मन भी ये नंबर में सेंड करो। अगर आपके लग रही, बाई चांस आप मन के लुक कैरेक्टर में फिट बैठी, तो आप मन जरूर कॉल करी ओमन। तो बस इतके जानकारी रही सब। ये दिखत नंबर वो चंद्रकांत कुर्रे सर के, हमारे डायरेक्टर सर के नंबर है, मा जरूर अपन कॉल भी कर सकता, बात भी कर सकता। तो पहले आप मन अपन प्रोफाइल जरूर सेंड करा। तो आज की वीडियो बस इतने रही सब। अगर वीडियो अच्छा लगिस होय तो लाइक करा, चैनल में नए हो सब्सक्राइब करा और कमेंट जरूर करा कि आप मन ला ये जानकारी कैसे लगिस। तो अगले वीडियो में मिलथन, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।